my God. সাধারণ উদ্ধার করতে পারুন তো সামনে মারবো সাঁতার কেউ কাটো রে সাঁতার দেখার লিখে হেলিকপ্টার শান্তি তোর শেষ না নি শেষ তো ওই গেছি কেউ সাঁতার দিতে পারত না ঠান্ডা লাগবে সাঁতার কেউ যদি ফাড়াতে দিলাম দেখো বেটনে কে কত বড়িয়া বনা দিস ইজ অল সিটিং এন্ড এবভ দ্য লেক
व्यू द सीनरी एंड एवरीथिंग. पानी के ऊपर बना है, पानी के ऊपर. ये देखो यहाँ से पूरा. ये पानी के ऊपर ब्यूटी. यहाँ बैठ के आप नज़ारा देख सकते हैं. हाँ मतलब किसी के घर पे भी ऐसा. कैसे लगा यहाँ यहाँ जैसे कि बैठ के चाय में पीने के लिए, चाय में पीने के लिए नज़ारा देखने के लिए, नज़ारा ज़रा देखने के लिए पूरा रेलिंग देके बनाए. चलो हो गया.